बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मंसूर अब्बासी ख़लीफ़े जे दौर जो वाक़ियो आहे। उन जो हिकु दरबान हो, चांदनी रात में पंहिंजी घरवारी सां गुफ़्तगू करे रहियो हो। उन दौरान उन हिकिड़ो जुमिलो चयो, चवणु लॻुसि जेकॾहिं तूं चंड खां वधीक हसीन न आहीं त तोखे 3 तलाक़ूं आहिनि। इहो मसइलो जेको आहे फैलिजी वियो, हता के ख़लीफ़े जी दरबार ताईं पहुतो वञी। उते जेके उलमा वेठा हुआ उन्हनि खां फ़तवा वरिती वई। उहे चवणु लॻा त तलाक़ अची वेंदी, छो त औरत चंड खां वधीक हसीन न आहे। ख़लीफ़े ॾिठो इन मजलिस जे अंदरि इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह जो शागिर्द वेठो आहे। उन जे तरफ़ तवजो कयूं, चयूं त तव्हां पंहिंजी राय ॾियो। उन जॾहिं राय ॾिनी, सभ खां पहिरियां ही आयतां पढ़ी, वत्तीन वज़्ज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। उन खां बाद में चवणु लॻो, अल्लाह ताला कसम खणी चयो आहे त मां इंसान खे अहसन तक़वीम में ठाहियो आहे, बहितरीन बिहक में इंसान खे ई पैदा कयो आहे, त इंसान खां वधीक का बि मख़लूक ख़ूबसूरत न आहे। इंसानी ख़ूबसूरत आहे पियो, लिहाज़ा इन जी घरवारी खे तलाक़ न ईंदी। जेके बि उलमा वेठा हुआ सभु इन ॻाल्हि ते मुतमइन थिया, इत्तिफ़ाक़ राय रखियऊं त वाक़ई तलाक़ न ईंदी। जेकॾहिं इंसान सही फ़राइज़ खे अदा कंदो रहे त इन खां वधीक को बि मख़लूक हसीन जमील ख़ूबसूरत न आहे।